जय जोहार संगवारी हो, मैं संगीता, स्वागत है आप मन के मोर चैनल मा। उम्मीद करथों आप सब झन अपन अपन घर में स्वस्थ हो, मस्त हो। मौसम एकदम बद्दल जैसे करत हे, अउ अभी पूरा धान लुए के दिन चलत हावे। हमर तो धान अभी कटे भी नहीं है, हार्वेस्टर वाला मन जही आजकल इसे बोल बोल के हे करत हावे। अब कल ला बोले हे शायद, त कल जही शायद काटे बर, धान काटे बर। अउ इसने होही त पानी बस मत गिर दे भाई, नहीं तो कतना फसल के नुकसान हो जही। अउ ना, अभी तक हमर ना लाइट आए नहीं हवे, बनाएच नहीं है। ओकर बर ना केबल चाहिए कथे, मतलब पता नहीं कल से लाइट नहीं आए। हमन ना, मतलब चाचा घर के लाइन से जोड़े रहिस ना, तब लाइट जले हमर घर, नहीं तो अंधेरच में रहेल पड़ जातिस। अउ आज तो कोई ध्यान ही नहीं देते, पता नहीं बनही भी कि नहीं बनही आज ते, नहीं तो फिर चाचा घर रहे करेल पड़ही वैसी, जैसे कल लाइट जलाए रहेन। ओ दे, अतिक दे ले कोई मिस्त्री विस्त्री कोई नहीं आहे। आए रहिस शायद देख के बस गे हे, पता नहीं कब ओकर काम ला चालू करही ते। अउ ना, ए लड़की ल घूमना अच्छा लगथे। एला ना एकर दादा दादी मन घुमा के आदत बना दे ना, त घुमहुच करके रोथे ह। नहीं रे, पहली मस्त चुपचाप रहे, अउ अब एकदम रोज घुमातेच रह, अइसे करत रथे। त संगवारी हो, अभी शाम के समय हो गया हवे, अउ आज भी हमर घर वही प्रॉब्लम, लाइट ही नहीं है। त अभी ना बड़ी माँ यहाँ से लाइट, मतलब कुछ का का करके वो फिर वो करिस हावे, वायर वगैरह जोड़िस हावे। पता नहीं अब शायद कब बनही मोर तो, मतलब ना हमर जो लाइन, जिहाँ जो तार वहाँ, जो खंभा में जुड़े रहिस ना, तेला ना दूसरा वाला खंभा में ए तरफ करही, तब काली करवाही, तब रही भैया परमानेंट। आधा में लाइट है, मतलब सिर्फ हमर घर बस में लाइट है, और तरफ द्वार साइड और तरफ बाथरूम वगैरह साइड नहीं है, अभी लाइट ही नहीं है। चल, जितना ज़रूरत है ज़्यादा वो तरफ तो हावे। और पानी के प्रॉब्लम बहुत, अब लाइट नहीं है तब पानी कहाँ से चालू होई? तब पापा सुबह कन भर रहिस हावे, अउ ओ हावे, अउ अभी अक्कन शाम कन ओ लइसे ओ हावे। मतलब ऐसे नहीं कि पापा च भरथे, मतलब मैं भरने वाला रहे हूँ भाई, तहान मतलब ओ मन करथे भाई, मोर हेल्प करथे, बहुत हेल्प करथे पापा मन ह, माँ पापा मन ह। अभी ना माँ अउ मोर हस्बैंड ना अभी कहाँ चो बाहर गए हवे कुछ दिन के लिए, पता नहीं कब आही ते। अउ कल हमर धान कटने वाला है, त भैया आहे, मतलब मोर डेढ़ सास के हस्बैंड, त ओ जही धान कटही, ओ तरफ जही, पापा अउ भैया जही। पापा है ना, मोर बर ना बाजार से चाट लेके आए हावे। मतलब मैं नहीं मंगा रहे हूँ भाई, चाट लावे, मतलब कुछ नहीं मंगा रहा हूँ, मोर खाए बर कुछ लावे कहिके, लेकिन वो अपन से लाइस हे। मतलब मोला ज़्यादा कहे नहीं लागे कि एला लावे, ओला लावे। अगर मोर मन रथे ना, मोला एदे चीज खाना है, तब मैं बोलता हूँ बिल्कुल ये खाना है, पापा लावे, या तो मतलब माँ होय, पापा है ना, या तो काजू के पापा रहे, ए मन ह लाथे। मोर बिना बोले, अगर मैं ह नहीं बोले भी रहूँ ना, तो मन पूछ के जाही, कुछ खावे का कहिके। अउ सब्जी ल भी, सब्जी ल जब भी बाजार रही ना, जाही त का सब्जी खाबे, ऐसे पूछथे। अउ तो बताथों भाई, तहन मोर हिसाब से लाथे, ए सब्जी चाहिए तो ओ सब्जी बोलो, कुछ खाए के रही त। अउ काजू के पापा कैसे करथे, ओहा पूछ के जा रही, इहाँ ल पूछ के जा रही, का का सब्जी लाऊं कहिके। अउ बाजार में पूरा जही, हाँ, ए सब्जी हावे, का का लाऊं, ऐसे कहिके ओ वैसे करथे। ए दे मस्त चाट लाई हावे, त मैं एला खाहूँ। अउ ना भूमि ला, मोर ननद ला, मैं ना मोमोज मंगा डर रहे हूँ, अउ मैं खा भी डर रहे हूँ। पापा बाजार से सब्जी लइसे, अउ एदे तोर बर चाट लाहूँ कहिके बतइसे। तन कैसे करते हूँ, मोमोज भी ज़्यादा कन नहीं रहिस हावे, तो चाट ला भी खात हूँ, मोमोज ला भी खा डर। वरना फिर मोमोज मोला बहुत पसंद है सच्ची में, मैं बहुत खाता हूँ मोमोज। अभी ना एकदम अकेला, मतलब काजू ल ना, काजू ल ओकर बड़े पापा अपन घर तरफ धर के लेगिसे। अउ अभी घर में मैं एक झन हूँ, मोर हस्बैंड भी नहीं है, माँ मन गे हे, कहीं गे हेबे। अच्छा नहीं लगे ना, परिवार के सब झन रथे ना, त मस्त लागथे, मस्त, गुड़िया रथे, खेलत रथे, अउ सब झन बैठे रथन, देखत रथन, बात करत रथन। अब ओमन चल दे ना, त पूरा बोरिंग बोरिंग जैसे लगथे पूरा दिन ह। पता नहीं कते दिन आही ते। त बहुत बात कर डलेंव, पहली खा लेथों चाट ला। तहन अब खाना बनाए टाइम हो जाथे, भैया भी आए हवे, जल्दी बनाहूँ खाना वाना ला। त संगवारी हो, खाना खा डले हवन, अउ अब हो गे सोए के टाइम, है ना? सोएंगे। काजू खेल रही है, खेल रही है ये, है ना? काशवी, पापा कहाँ है? काजू के पापा कहाँ है? हैं? डुगो? शॉक हो गई है। हैं? काशवी, अभी पापा, पापा, पापा वर्ड निकल रहा था ना रे। कभी कभी माँ, माँ ऐसे टाइप से बोलती है, ऐसे बोलते हो, हाँ। तो संगवारी हो, आज के वीडियो कैसे लागिस? कुछ खास तो नहीं रहिस आज, फिर बताओ कैसे लागिस, कमेंट करके बताओ। अच्छा लगिस होही तो वीडियो ला लाइक कर दू, मोर चैनल ला सब्सक्राइब कर दू। अउ एला लगत नींद हूँ वहाँ करे चालू कर देथे। ये देख, रोए के चालू हो गए। त अब मिलथन हमन नेक्स्ट व्लॉग में। अउ शेयर करे बर मत भूलव संगवारी हो।